सुरेंद्र मस्ताना जी लइकवा कहता कि है पानी से जल चढ़ल बा जौन 16-17 के उम्र बा 18 होई 18 से 40 होई और 40 के बाद बुजुर्ग बुजुर्ग हो जाई शरीर ओकरा बाद दूसरे के हवाला हो जाई शरीर। कैसे हो लाली होठवा के एक दिन लाली होठवा के एक दिन हो राजाई हो जा तोहरा के देखी तो लगा जाई हो जा तोहरा के देखी तो लगा जाई हो जा तोहरा के देखी तो लगा जाई हो जा तोहरा के देखी तो वाह वाह जय हो बैठ मजा आता ना क्या बात है जाना जी हमारा भी नहीं है अच्छा भाई तो हम बनाए राजा सुनिए ना अरे क्या हो गया है हमें क्या हो गया है बोला जाई हो क्या तोहरा के देखी तो लजा जाई हो ए रामचंद्र भैया मस्ताना जी ए राम प्रवेश बबुआ एहसान जी हो ए सकुल्ला भाई लइकवा कहता कैसे हो इतना नखरा बयतने उमरिया में रोज बिजली गिरावे डगरिया में बिजली गिरावे डगरिया बिजली गिरावे डगरिया सेमरिया से कटकुइया जब चल देलू कैसे हो तब कितना लोग घायल हो जाला बाजारी में तो तहार खाए नहीं कितना लोग के गिरा देलू हो लइकवा कहता अतना नखरा बयतने उमरिया में रोज बिजली गिरावे लो डगरिया में बिजली गिरावे डगरिया में बिजली गिरावे डगरिया नेहिया केहू से एक दिन आ नेहिया केहू से एक दिन नेहिया केहू से एक दिन अरे बंधा जाई हो कि क्या ए राम परमेश्वर क्या तोहरा के देखी तो लगा जाई हो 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 क्या तोहरा के देखी यो जय हो तोहरा के देखी लगा जाई हो क्या तोहरा के देखी तो लगा जाई हो लइकवा कहता सुना खाली बेंजू बजावला से काम ना चली जाई कलकत्ता के कज रातो हरे
खुशबूबा गजरा में तोहरे कश्मीरी खुशबूबा गजरा में तोहरे कश्मीरी खुशबूबा गजरा में तोहरे जाई कलकत्ता के गजरा तोहरे कश्मीरी खुशबूबा गजरा में तोहरे ये मैनेजर साहब सब बेकार हो जाई देखो देखो झुमका से गलवा देखो झुमका से गलवा देखो झुमका से गलवा छिला जाई हो जा तोहरा के देखी तो लजा जाई हो जा तोहरा के देखी लजा जाई हो जा तोहरा के देखी लजा जाई हो जा तोहरा